जी नाज़रीन, सिंधी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। ख़बर शामिल कंदासीं हिंगोरजा खां। हिंगोरजा ॻोठ काज़ी भुट्टा जे रहवासी नौजवान खां ॾींहं ॾिठे जो लखे रुपयनि जी फुर मज़ामत ते ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल। तफ़सील मूजिबि हिंगोरजा थाणे जी हद में ॿिनि मोटरसाइकिल सवार नामालूम हथियारबंदनि हथां बैंक तां रक़म कढाए वापसी ईंदड़ ॻोठ काज़ी भुट्टा जे रहवासी नौजवान मोहम्मद शरीफ़ खां समी सॻियूं लिंक रोड हिंगोरजा शाह जमाल पेट्रोल भरिसां हथियारनि जे ज़ोर ते 5 लाख रुपया रोक रक़म फुर मज़ामत करण ते हथियारनि जा कुंदा खणी नौजवान खे ज़ख़्मी करे छॾियो, जंहिंखे रूरल हेल्थ सेंटर हिंगोरजा आंदो वियो, जिते खेसि तिबी इमदाद ॾिनी वई। अहिड़ो इतला मिलण ते हिंगोरजा पुलिस वाक़े वारे हंधि पहुची तफ़सील वरिता, जिन दाख़िली इतलाउनि ते वाक़े जो को बि केस दाख़िल न थी सघियो। हाँ